तो भाई लोग खेसारी लाल यादव के एगो फिल्म के पोस्टर और भल बटे जमुना फिल्म के नाम बा रंग दे बसंती। भाई लोग तार लोग से बतला दी फिल्मिया की इतना चर्चा बा काहे कि भोजपुरी इंडस्ट्री के बड़का बड़का सुपर स्टार मतलब ई पोस्टरवा जो आयल बा खेसारी लाल यादव के रंग दे बसंती ए पोस्टरवा के अपना इंस्टाग्राम आईडी से शेयर कइले बालो। तार लोग से बतला दी जब शेयर कइले लखल त खेसारी लाल यादव आज लाइव आ रहलन और वो लोग के धन्यवाद भी करत रहलन लाइव आके कि मतलब हमरा बहुत खुशी भल कि मतलब भोजपुरी के मतलब इतना आगे बढ़ावत आलो और मतलब बड़का बड़का सुपर स्टार मतलब हमारा फिल्म के शेयर करता लो। तो पहले तो लोग से बतला दी खेसारी लाल यादव मतलब लाइव आके उ भी बतलन कि फिल्म में बहुत आदमी काम कइले बा, फिल्म में बहुत ज्यादा पैसा लागल बा। तो तार लोग से बतला दी फिल्म पूरा देशभक्ति पे बा। तो खेसारी भैया के जब फिल्मिया रिलीज होखी देखो लोग कब तक रिलीज होता भाई अभी कोनो टाइम डेट नहीं देहल गले फिल्म में। हमरा तो उम्मीद से लागत है कि भाई लोग 26 जनवरी के रिलीज होगी काहे कि दिसंबर में हो सके तो फिल्म के टीजर भी आ जाई। और तार लोग से बतला दी मतलब वीडियो तार लोग इनके कैसा लागल है यार कमेंट करके जरूर बतलाई हलो। और मिला जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और खेसारी लाल यादव के फैन बन लो तो वीडियो के लाइक भी कर लो। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।